आवाज बढ़ा के अच्छा भैया, आप सबके बीच में हम भोजपुरी लोग मिशन गायक कलाकार प्रीतम प्यारे, ग्राम पोस्ट फरसाटार, बेलथा रोड बलिया, आज के कैसेट अंजलि रिकॉर्डिंग स्टूडियो बेलथा रोड बलिया, बड़ भैया दयाल मौर्य जी के देख रेख में होत बा। हमके आशा न बल्कि पूरा विश्वास बा जीवन दुलार प्यार सम्मान हमारा हर कैसेट के आप सब दिहली है। बाबा साहब के मिशन के गीत के यह दुलार प्यार आशीर्वाद और सम्मान मिली, हमके पूरा विश्वास बा। और जे हमने के अपना गीत से आगे बढ़ावे में हमने के मदद करतानी, हमने के गार्जियन, हमने के बड़ भाई कवि जी कृष्णाल गर्जी जी के देख रेख में भी कैसेट होत बा। हम पुनः अपना पूरा टीम के तरफ से आप सब श्रोता बंधु के हम सादर जय भीम जय भारत नमो बुधाय करतनी और अपन गीत की शुरुआत करतनी। आई मुनन भैया यह गीत में एगो सभ्य परिवार के औरत अपना पति की समझावतड़ी कहतड़ी, बाबा साहब के चारे और जयकारा होताटे। कितना सुंदर भाव में अपना पति से उनका औरत एगो बात कहली का कहतड़ी, बिंदिया पे इंडिया के नक्शा बना दो, बिंदिया पे इंडिया के नक्शा बना दो, अम्बेडकर विचार वाला हमारा नथिया हो, हमारा नथिया, हमारा नथिया पर लिख दो जय भीम बहुजन के प्यार वाला। जय भीम नमो बुद्धाय। समझावतड़ी अपना पति के गौरी बात कहली का मुनन भैया कहतड़ी, चूड़िया पे लिखा गौतम बुद्ध के विश्वास हो, कंगना के आरी आरी संत रविदास।